आप मन ह जस्ट मोर पीछे म देखत हो ना, त आप मन ला अब्बड़ कन साइकिल नजर आत होही। साइकिल के संग संग आप मन ला ग्राउंड घलो दिखत होही। ए जो लगे हवय इहाँ लइका मन जोन होथे ना, उमन ह खेले कूदे बर आथे। अउ आप मन ह ए जो छत हवय एला देखहू त ए कोई आम छत नो हरे, बल्कि ए ह सरकारी भवन हरे, सरकारी बिल्डिंग हरे, ओकर छत हरे। अउ ए छत म मैं ह मौजूद हव। अउ ए जो छत के नीचे जोन हवय, जोन रूम हवय, जेन घर हवय, ओ सब ह नशाखोरी के एक अड्डा बन के रह गे हवय। आप मन ला बता देत हव कि आम लोगन के जोन जनता के पइसा रथे ना, ओ कइसे पानी म बहथे, ओकर ए ह जिकता जाता उदाहरण हवय। ए पूरा ग्राउंड हरय, जहाँ पे लोगन मन ह खेले कूदे बर आथे। खेले कूदे के बाद, आए के बाद जोन नशा करने वाला नशेड़ी मन ह रथे ना, इहाँ अंदर म आथे, बने बइठथे अउ नशा करथे। नशा करे के घर बन गे हे, नशा करे के एक अड्डा बन गे हे। अपराध के बड़े से अड्डा दिखत होही आप मन ला, अतेक बड़ जोन दिखत हे ना इमारत ह, ए पूरा एक अपराध के अड्डा बन के रह गे हवय। आप मन ला जइसे मैं बिल्डिंग के अंदर लेके जाहूँ ना, त अतना यहाँ पे बदबू हवय, अतना गंदगी भरे गे हवय। ए जोन भवन के निर्माण ना, जोन ला स्टूडेंट मन ह खेले कूदे बर आथे, ओकर रुके के व्यवस्था के लिए करे गे रिहिस हवय, लेकिन रुके के व्यवस्था के यहाँ पे कोई इंतजाम हो या ना हो, लेकिन ये ह अश्लील जगह के तौर पे बकायदा यहाँ के जोन लोगन हवय, उमन ह जानथे। अउ आप मन ह दीवार म देखहू, तो जोन हिंदू देवी देवता हवय, ओकर कइसे तरह से तस्वीर के बनाए गे हवय, कइसे ओकर जोन प्रतिमा हवय, ओकर जोन छवि हवय, ओला कइसे खराब करे के कोशिश करे हवय, आस्था के साथ खिलवाड़ करे के कोशिश करे गे हवय। यहाँ पे जोन असामाजिक तत्व होथे, लड़का लड़की मन ह गलत हरकत के लिए घलो आथे, काबर कि यहाँ पे एक ठन भी लाइट के सुविधा नहीं है, लाइट नहीं लगे गे हवय, रात म अंधेला होथे। अउ रायपुर म आप मन सबो झन जानत हवव कि चाकूबाजी, नशाखोरी कतेक ज्यादा होवत हवय, जो नशेड़ी मन के लिए ना एकदम ओकर आरामदायक घर बन के रह गे हवय। देखो आप मन ह, ये सबले पहिली जोन रूम हवय वो हवय, ओखर बाद भी यहाँ पे हवय बाथरूम हवय, लेकिन ये जो अतेक बड़ जोन इमारत हवय ना, ये पूरा बर्बाद जावत हवय। आम लोगन के पैसा ह पूरा पानी म मिलत आप मन ला दिखत होही, काबर कि एकर कोई उपयोग नहीं है, न यहाँ पे ताला लगे है, न कुछ नहीं लगे हवय। बस नशेड़ी मन ह आवत हवय, आराम से नशा करत हवय, गलत हरकत करत हवय, अउ गलत हरकत करे के बाद यहाँ ले जावत हवय। बहुत से चीज ला शब्दों में तो नहीं बताया जा सके, लेकिन फिर भी आप मन ह यहाँ के स्थिति ला देख के समझ सकत हव कि का हाल हो गया हवय। यहाँ पे देखहू त जो का का चीज पड़े हवय, पानी पौज मन ह पड़े ह, दिखत होही आप मन ला, लेकिन फिर भी प्रशासन के ध्यान ह एकर तनी काबर नहीं जाए, जोन यहाँ के ग्राम पंचायत हवय ओकर ध्यान ह काबर नहीं जाए, ये तो पता नहीं। लेकिन जोन ये बिल्डिंग हवय, जोन इमारत हवय, ओकर स्थिति ह बद से बदतर हो गे। पूरा नशा के यहाँ पे देखहू त कइसे पड़े हवय, जोन झिल्ली मन हवय, वो कइसे पड़े हवय, पानी के बॉटल ह पड़े हवय, अउ कुछ कुछ जोन नशा के जोन ढक्कन रथे, जोन ह पिए हुए होही, वो सब ला एकन फेंके हवय। अउ आगे आप मन ला दिखाहूँ त एकरो यही स्थिति हवय। गाय मन ह घलो आथे, पूरा गंदगी करे गे हे, गोबर करे गे हवय। अउ सबले पहिली बात तो हरे कि बगल ह स्कूल हवय, स्कूल के लइका मन ह एकन खेले कूदे बर आथे, अउ अइसन जगह नशेड़ी मन ह रथे, त सोचव, जो लड़की मन आथे, ओकर लिए कतेक असुरक्षा भी हवय। लइका मन ह खेलत कूदत हे, नशेड़ी मन के अड्डा बने पड़े हे, त कतेक असुरक्षा के बात हवय। पूरा गंदगी घलो दिखत हवय, अउ लइका मन ह एकन खेले कूदे बर आथे, काबर कि वो स्कूल ए, अउ स्कूल के बगल म लइका मन ह रथे, अउ अइसे जगह म अइसन बिल्डिंग के होना बहुत ज्यादा गलत बात हवय, काबर कि लइका मन ह घलो एती आथे, देखही इहाँ नशेड़ी मन पड़े हे, त उमन ला का सीख मिलही कि यहाँ पे बड़े-बड़े जोन भैया मन हवय, उमन बइठ के नशा करत हे, उमन ला यही सीखे ला मिलही का? स्कूल के आसपास के जो माहौल रही, वो ह अइसने रहना चाहिए का? लइका मन के जो होथे, उमन जिज्ञासु प्रवृत्ति के होथे, का उमन अइसने सब चीज ला देख के बड़े होही? स्कूल के बगल में ये सब चीज रहना बहुत गलत बात हवय। अउ संगे संग मैं आप मन ला कहना चाहूँ कि ये वीडियो ला ओखर तक जरूर पहुँचाहू, जेकर से ये जो आप मन ला दिखत हे ना इमारत, एकर लिए कुछ हो सके। फिलहाल जो पूरा वीडियो रहिस हवय ना, एला लेके आप मन के का राय हवय, कमेंट करके जरूर बताहू। वैसे खबर के लिए सूर्य भास्कर के संग जुड़े रहो।